नाज़रीन, एल-हक़ न्यूज़ में ख़बरुनि जो सिलसिलो जारी आहे। अहम ख़बर अव्हांखे ॿुधायूं पिया त खैरपुर मीरस मिल कॉलोनीअ में क़िबला साईं फ़क़ीर मोहम्मद सलीम सियाल अवैसी क़ादरीअ जे बाबा साईं फ़ज़ल मोहम्मद सियाल जे ॿारे ते लख सलवातूं शरीफ़ पढ़ियूं वयूं। वधीक तफ़सीलात लाइ असां राब्तो कयो आहे टिंडो मस्तीअ में एल-हक़ न्यूज़ जो रिपोर्टर ख़ैर मोहम्मद वसाण सां। जी जुनैद, खैरपुर मीरस मिल कॉलोनी में क़िबला साईं फ़क़ीर मोहम्मद सलीम सियाल अवैसी क़ादरी जे बाबा साईं फ़ज़ल मोहम्मद सियाल जे बारे ते लख सलवात शरीफ़ पढ़ी वई। 28 ज़ुल्क़द बिरोज़ सूमर फ़क़ीर साईं मोहम्मद सलीम सियाल जे मुरीदन ऐं सलात कमेटीअ जो निगरान फ़क़ीर अरबाब अली मुइतलो साहब, फ़क़ीर इंजीनियर फ़हीम मोहम्मद सुमरो साहब, फ़क़ीर अयाज़ अली मंगणहार साहब, इंजीनियर महमूद साहब ऐं शाहज़ेब सुमरो साहब, प्रिंसिपल एलिमेंट्री कॉलेज गंबट मोहम्मद ज़मान गोपांग साहब ऐं ॿियनि शिरकत कई। आख़िर में क़िबला साईं फ़क़ीर मोहम्मद सलीम सियाल अवैसी क़ादरी सदर जमायत सलात कमेटी सूबा सिंध दुआ घुरी रहिया आहिनि। आमीन आमीन आमीन। टंडो मस्ती वेब चैनल एल-हक़ रिपोर्टर ख़ैर मोहम्मद वसाण सां गॾु कैमरामैन फरहान हैदर वसाण।